देखो ना मुर्गा बन गेल भी नहीं जना कहने के कनिया बना के रखियो आ सड़मनी खिया दियो। बाप रे, तो विश्वास नहीं कियो कहत ना कि मुर्गा हम बनैले बानी। कितना निगम को तटुए भौजी। ए भौजी, हां बनल हो। अभी हाँ, जस्ट ए बना के भौजी, उतरते बानी। देखाला से तब बुझाता मुंह में पानी आ जाई हो। मुंह में गमक पानी ले लेके कोनो जरूरत नहीं है। गमक त नहीं दे पिए छिला देता नहीं ले लेम जाती अपन। ल ल ल कुछु कह भाई। देखो भौजी, परिवार नीमन मिल जाला नु त नीक लागेला जनलू। काहे ना जी, काता ना सुगर दुर्गा जी लेखा लागत तारू। जान जाए एकदम से नीक लागत तारू भौजी। नजर अपनी मत अनु लागो की खा पी ली जाए अपन जोन करे के बटे। ओए बढ़िए भौजी कहली कि जा पूछ के आवा बुची जी त बनल बता। भैया और भूखाई कौन जा कहत रंग जा की भूख लागल बा, भूख लागल खा गुल बन जे तक बनिए देले बनी ताकत नहीं रहो सब के दी तारो पीछा 500 बटुए कहां बा हो का बा। ए भौजी लेकिन कुछू कह गिथिन बाड़ू भाई। हाँ कौनो मतलब मोर काम में भरपूर बाड़ू गिथिन ओकरे के कहल जाला। जानता नहीं हमारे बियाह हो गए जब पहले हमारे माई कहत रहे बुची हो सब काम सीख ले। हमरा के खड़ा करा करा के रसोई घर में सिखाई एको वो काम की होई ऐसे वाला हो ऐसे होखला बारीकी से कि बचिया ससुरा में नु लूर गुन के बड़ाई होखेला, रूप रंग के बड़ाई ना होखेला। सब कोई के काम प्यारा बच्चा में प्यारा नहीं खे। ई बात त ठीक कहतर हो। देखा भौजी कतानो चमवा तार प्यारा रही जन लू एक दू दिन आदमी देखिए मनवा भर जाई त जन लू ओकरा बाद ऐसन भी कहेला कि काम प्यारा चाम प्यारा ना हटे। आज लूरिया रहनिया सिखले बाड़ू मत तेल तासन करत तारू सब कोई के करत में ना हाथ पे बाड़ू। हाँ सब गाँव टोला पूरा कहता कि बाप रे बाप एगो आइल बिया तेजुआ को कथाना निक काम धंधा करतिया लाम लाकार हो सही बिया सुंदर शानदार। ये भौजी आइल बिया हमारा गोतिया में एगो कनिया हो भैया के बरातर दिन में ओकर तिलका रहे। आ ये भगवान गेंडा हां जाए जानिया पैसा बिया त भगवान ने कुमार कांच लइकिन के पाता रे छी त ठीक लागेली सन जलू। अब का करम सब अब लोग देहिए ठीक हो कहता गइल त सब लोग कहता कि बाप हो बाप ई लड़की ठीक नहीं खे लड़की ठीक नहीं खे ओ इसे आ सब जान जा भौजी सब लोग मार कहत शिकायत करत जनलू। हजार ए भौजी त जाई बड़की भौजी से कह दी ना। अरे जाए ए भौजी देखा हमरा के हाई पिसवा दी भौजी देखा हाई वाला ना है ना उ वाला ले हमरा के ई वाला एगो हाई वाला भौजी दी हो। अरे दादा दी रुआ के एक साइड कर देता नहीं हाय हाय खाइम नु। हां जाए हे जुक द हे जुक द। हां आ ही बापा तो और तो पी देलो खेलाड़ी मजाक करत तारू दे दे हमरा का ऐसा ने हंसी काहे घबराइल बानी। हम समझ गई नरेटिव एगो डायना रहे ना भौजी एगो और बता तनी भौजी ओकर पथरी जन होला नु भौजी देखिए का बाटे पथरिए त हई उ नहीं खे दूसरा ओमे मत चिड़ा हो। ए भौजी मत ला लुकवा दे तनी पथरिए के जान त भौजी रुका कह के आवतनी अब त एकदम बर्दाश्त नहीं के मुंह में से पानी आता रुका कह के आवतनी ठीक बाटे कह के ए भौजी त हमनी घरे को ई बहरी के मठरिया बर्तन जन लु घर में के ना तार बियाह में के ढेर बचल पत्ता लेके बैठावा तनी सब को जन लुआ तू आव चल लेके बैठाई लेके चली ठीक बा हां ना हम लेके आई रौडाना के नरेटी के सेफ रखले बनी जाई। अच्छा हम जाना तने तू हमरा के ना देबू कह देले बानी त। अरे देम जी काहे ना देम इहो के एकदम लागो रही ना कितना निक लागता टे दादा बुझाता कि एकदम अपना नैहरे में बानी। तने अब गेहूं में फटक के देनी हो धीरे धीरे बैठलही आगे ठीक कर हां भौजी कने चला बना देले भाई भौजी मुर्गा चला पत्ता लेके बैठल जा चलो। ये दादाजी बुची आई हो बप्पा अरे का अरे भौजी लुगावा त ना हल के बाबू कनी केने गोड़वा में सट जाता बुझा के त एकरा में हइले फालवा एथी देखा गइल बाटे आ सांझे एथी आ समझौते देखावे खाती खोजते रहली सूती कपड़ा ना मिलल बाड़ी भौजाई कथा ना मोर मजाक करत आई बुझा त के कालुआ के आवत ऑन लिया जाए आ मन करत टुएनु कि ना दू चार दिन रही भौजैया जरे पे जाए त ठीक है न बाटे जी। भौजी खाना निकालो तो ओ बका चल ए बचिया ए जाई हम खाना निकाल के दे तारा बियाह में के बचल बाटे पत्ता सत्तल के भौजी बियाह कइले रहनी है खिए जाना हमरा के ये ना बियाह करिले हम कहत रही बियाह मेरा है खा भैया मौगी के घर में जाके का सुततर ना कहतन के हम भौजी हमरा भेजैहन तबे हम जाई आए अपना मोनिया बनाते घर में घूम जाता कहता हम चल लेम त कहियो भैया के लजवैले बाऊ आया भैया है ठीक है न कदनी रहोगे लजवाई ए बुचिया तार छै में ई बात हरारू त भैया मोय गुन के आगर बिया जान जाता ना चटक मुर्गा बनवली दे भैया त बुझल के लाटा पक दे
खा ला चलो बच्चियों अब खा जाते ला बानी खा के अब मन बर्दाश्त से बाहर में भैया मोटा जान जात ना दिन मोटात ना रहू अच्छा, रह बोला 1 महीना का 2 महीना रह 6 महीना रह जा हां सवत के हाथ ले खा के चल जाए हाँ। बरोला का कहता रो तू हाँ। अपने ई- बोलदैया के सवते न मुखबू तब नहीं तरे ए को अरे भौजी, हम तो हइए कुछु रहे कह ई लबरी भौजी है कुछु बोल दी कुछ कहे भैया इनका खालसा मोटइले भर में बाटे दिमाग माई के नहीं मुहला पे मैं घर दुआर संभाल लेली तू लोग के बियाह शादी क देली अब का चाहिए ना गाँव घर मार ना खाना ठीक है भइला। कहते ये हमनी के गान हाँ। धोत रही पढ़ाई लिखल तूहू तो ऐसन बतियावे लगेली ना मोए माई बाबू मन तो पोस देली अच्छा, मने हम बुझाई। माई बाबू मन तो हमनी के हिती रह जा अच्छा माई के भौजाई के कमी है न बुझाई जब लगा गिलगा हो जीवा जाता अब बिना तारा अब चुप रहो उनसे बात ना लेनी खा जब लगे तो घर में खाए हो जाना चल चल बैठो बैठो चलो बोरा बिछाओ चलो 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 हम इजे खा लेम भौजी चलो हां सब कोई पात में बैठे त मौगी से रौरा के लान के दी सलाद उलाद काट के मौगी लियाओ। में खइयन वैसे कहता दीदी जी ला देनी होई जे जहां खाए के बोल ले देलू हां ये पता ना फहर ए बुची जी भितरिया मुस्कान खूब मार रहल बा हां मुस्कान काहे से कि मेरा आरू पहले बन सोरिया राई ना ठीके कहतली सोना में सुहागा पर उल बाटे ना मन हम कहां से कम लागत है ए भौजी तू बताव है नारी के मन हम कम लागत तू है चक्रवर्ती ले ना मिथुन ला कम ना लगी ना तू का समझत है अरे चली जा पसंद रही तो ये के रख ली आ ये भगवान देखो तेरा बयान अरे चली जा खाई जा हई जहां भौजी रही हैं सब चलो चीज चलो चलो हां हां मैं ई चलो जे चलो जे नीचे ही तब समय खाई एकदम भौजी लागत आई उर्फी जबे हम कुछ का भौजी संग रही ना यही से रेखा काहे न लगनी आ जाई बेटा भौजी हां पता ना सुंदर बाई ना अब रहे तो सुंदर का आई तो कैसे ना बनाया गईनी हम इतना सुंदर भाई सोनो से सुंदर भाई ना ना लगल रही सोना चांदी जा मुआ पका तब तारा के बता बता जा जा तू कौन कौन दीदी अरे अरे दा भैया के को पता ले दे हाँ। छुआंगे से निकाला हो अभी तक ले जनबे ना कैलू तू को होई में जम हाँ हम के रास्ता कम देनी ठीक बा भैया बहुत पीछे पूछी तो के उठा के दे दे देनी हाँ रास्ता कम दे देनी बस बस रहे तो हम खा ले में करो खा जाए आ ये अरे, भौजी आ उतना नहीं खे जिया नहीं के वो आना जिया ना कर चलवा ऐसे कर देले हम खा ले उतना लेकिन तनी मन दे दी। अरे हाँ दे दे जा बस बस बीच में कोई के अरे खाना उतना देवल बुझिए जाला। ना टेंशन ले जाला बस हम सब चीज खा ली ना नीचे भूया का जमीन है भूया से अनाज पैदा होते हुए दीदी तो बात बा अब उतना सोचबी तना ना चली हमर लइकवन कहां गइल का जी ब्रेड बनत वो करा के लाते लाते कानो तलसन देखले भाई चौमिन हम देखले बनी लतवा से धान के उठा दियो सन नेटा चूजला रे बुचियो चल एकदम ने आप कइले बिया मुआ बु तू खा के मुआ बु आ तू मुआ बु का भइले आ ई का भइल हो एकर लंकावा का बनला हीरो ते के हंसती है कहत नहीं क्योंकि घरे मंगनी से ना खाई जाला तन दा जब मुर्गावा दू पीस खाली कइले बिचा बैठ जब कुछ बनेला ना ये दादा त तू तुरंत बैठ तू जा खा कौन तोरा के हाई नो ले हाँ, हाई मुर्गा नो मछली खातिर मार रख ले भौजी अब हई तू भाई बुची आवे ना रोत ये खाली रोक दो चला रे तू ना खाई खाता चला ये कोने आ तोरा आ नहीं खाए नहीं चले नहीं बैठ जा बैठ छा छा बैठ पाद में बैठ लगा नहीं मुआ खलम मार ई देख ले है कर माई बेटिन के लहसुन हां तो करे आ गई हो तबले ए तू काई लो जो हो चुप रही जी काई लोई का जेवन ना करा दन से हमरा बुझाइते नहीं के ए भौजी अपने घरे रह के हां ठीक है कुकुर कहल नियर बाटे कि लइका के बहने लड़ कोरिया जिएले चुप रही जी दे दे लइका अरे बड़ सुना। दे लइकी हम अरे ना किसी ने नहीं तो दिया। जी कम हो जाई बाद में ले, अब दे दिया बराबर खाना पियल जाला ले। दे बराबर अरे रोक ले रे। हेलो मार उड़ दे कभी दे ना ठीक है कने माता आ तू बटुए लइके के साथे साथे लड़कोरी जेल ए जाए ए भौजी जाए तो खा ले सब वो खा लो भौजी खा लो जान तक ले ना अपन घर के कुकुरों के ना भगावल जाला जाए दो दे दो ए कनिया दे दो कभी हम ई सब के लाइन देते लाइन मांगल मुआ ले खरिए अलिया कह दे ना वीडियो खाना दे तो आई जी ये पागल हड़न हम पागल हई जब बने खाना निक बर तब काली कैसे आ जाई ए दुगो पत्ता दा को पत्ता दुगो पत्तल में बा अरे तुम्हारा क्या हो गई बा कही बता एगो खाना बा कही आ खाई जी ए भरी तू ढेर अति करता हूं अत का करता है ये हो ए कनिया दे दो अलिया रह जा कावर लेके उठ के ले दे दो जाए दो
पियाजी जी ले जाम कया का डाल दम का ढिड़ावा में ले अब कने लिया दे दे ये भछी में ए भौजी तू खा लो कर साथ बेसी मत ना मना खाई नहीं रोज परी के जाई मुर्गा मछली हमारा से ना भागेला आ ठीक है बा भौजी ठीक बाटे देखो भैया तो चौड़ी लाई निकाल कचौड़ी है हाय बा हाय ना खो अरु दी आई हो भगवान ए लो गजब एकदम है तारा तो बाटे काय में ऐसा ना हराबा तनी के माई बेटी के आदत ना छुटी रे हैं अंगा काट ये गौरू द हे भाई बैठे रहती रहे दो अरे थी ना एने तेरा ना भाई बैठे तीन लोग थी हैं दे दे रे ना भगला हां अपन औकात सब ठीक हम आवता एक दिन ये बेटा गरना के मेरे घरे जाके मुर्गे मछली आ देखा देखा ए भौजी काम करा तो खाता बोझा ढुआवत रहो दे दो ऐसा ना कनिया भगवान न सब बस कनिया दे दो और दू पलटा दे दो तो हमार ना काम हो जाई बचिया खोरे ए ये बियाह में भोज बताता तू ए आहो तू ए बड़ू का ए बचिया अच्छा खो पहले दे दे ना भगलू दे दे रे सामा देखो चौड़ी है निदान ना हो आ आवत रख दे तनी लेग पीसा मांगा दे सावतिया लेग पीसा पिछवा बुची खत्म देखो तो ना खपा देखो, जल्दी खो। ये मान ले किसले का मुंह है ओ एकदम लोल अरे दे दे रे यार तू चपरा के तू खैबा के ना रख जेकर लइका रहला उहे जानेला बोला जी ना। कि केतना दर्द तू होला नहीं खुद नहीं की जानत के करबा पी जात रह ये दादा जा ए भौजी दिवा दे दे रहती काहे के तू अले जी दे दे हम अपन नहीं पिसवा ढेर न त बोलिन जा धो करे दो कन दे तू दे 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 देखा का मांगती है दीदी थोड़ी के खाए मना करा ताले कैसे तो दिन दिले त बानी न दुगो पीस खाई अरे दे दे केने बा कहां बा आइए ए माई बारे कति आइल एगो दे दी तन दे दी अले पिसावा दो जाओ खा के लेग पीस या नहीं के ठीक बटे मतलब जे ना बोले ना पावे कहन तनी ए भौजी तो मंगनी के लेखो अरे मंगा दे ना एथी कर भौजी दू तोहर बकरी आदत खराब तना है ये थी भइल बैसा हे हसिन नजिया दियन से यही से तन से दे तनी ला ला नहीं ने भाव भागा तो अपने दुआरे घरे कि ना छोटा के कबार ले मबी है काना खेत के दरवाजा बंद करता हो खेदता अब होता ना एक छिपा भात देलू हो खा जा भौजी खा जा दे हम दे में कुछ खा कैसे वाले घरनिया में त कहल कुकुरा काटता तो ओई घर कटवा में कुकुरा देख कटवा दी ए मामी तारा के आवत न तब तारा के बतावत चलो तू गलिया में गलिए में कजी हमारी लड़की के एगो लेग पीस नहीं खिया दे लाई खा ले खिले मम्मी ना खाई नत खो ए कनिया तारो घरे आवत रे हम अपन पूरा परिवार के लेके तनी खिया त तनी 4 दिन हम जानत रहे के कर बाबू बदमाश बन रोजी ने एकदम परी के जालू दीदी तो मना करत नहीं कैसे दी दे दना दे दिन के कहोली सब दा कहा हो अरे भीख मांगा के दे के हटावल जला यार है कराही उठावा ले जाके रखो मोचवा ले जाके रखो बाप रे बाप सुनी? कितना चटक होला ढेर हुआ अपना मन के होय तनी का दनगर हो तनी का दान करे खातिर हैं तू बतिया ना समझबू बैठू रही जे खाए अब समझाई उनका के जाए के बाद तू समझाइबा भला समझाए वाला तू ही हैं ए बचिया अगर हम मलकवा छोड़ देम ना तो ई दान कर देहन जमीन नो समझ जा ए बुचिया मांगल मुंगल एक हट बात नहीं की समझा अच्छा तो मौगी भी नयन बड़ी बताइए बादाम काहे घबराता रह कानवा के 4 दिन हां हम मौगिया ना हमके कमाई के खिया अब कितना बेलज बिया हो हैं कि घर में ढुक जाती है अपन नहु तो लाज नहीं के बेटियों का ओइसने बेहंगो बनाते चलती है देख लो हां पत्ता ले लो सब चलती है कि मैं हमरा के मारती हमरा से मुर्गा मांगते ढेर तारा बेटियां मुर्गा मांगती है हैं ड्रामा तोरा किन के नहीं खिलान के बना के देवे हम लेके जाते भौजी के ड्रामा करते सन मैं कल के खिया देबे दा हां तो दुआरी पे आके ड्रामा करते ए भौजी, खा ले तनी नु तो रुका ओकरा दुआरी पे जाते न करा मर्दा ले तू न जी है हम जे नहीं जी रोवा का छोड़ दे काहे हो कोई आज घर में ढुकत है काल कोनो सामान लेके भागी त का करबा हैं कोई ऐसन की बहिनी ई बाबा आई के सही है बा कही तू ना समझबू कही ऐसन बहिनी आई के जे चलती चल रही सरकार चलावती है कहे दा हो का भाई कह दियो सता हमरा घर के लोग ठीक बा ना अपनो इज्जत बारे बची सुन ले लो सुनने का कथा कहानी अरे का कही हम जी एकदम अच्छा एक आदमी के खेले ले घट ना जन आदमी बढ़बे करला रोज के डुगी डरामा हो कि एक दिन के हो हैं
देखी बबुआ जी हरकावल ठीक है परकावल ठीक ना हो। अच्छा ठीक बा कबो मान जी हम ऐसा बात नहीं है ऊ मामे वाले ही बा। कहा ना बने कोई के बेटी जाके बेटी बहन के सब फोड़बो भांगबो करेले आ लेके अइबो करेले समझ जाई। अच्छे जे दूसरा के फोड़ी भांगला ना ओकर खुदे भांगा जाला फूट जाला ई जानला आ जाके ओती भौजी, पैसा बाकी है ना गड़िया बनले बाई वो छोटकी भौजी तू पक्का एकदम खूब सुंदर बना बाप रे दिया। पेट भर खोले बनिया आंखें पे चढ़ा के खा ले हाँ जी हम हूँ एकदम